नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। वक़्त से तव्हांखे कराची खां ख़बर ॾींदा हलूं त सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त चीनी काउंसिल खाने ते हमलो बलूचिस्तान में आयल दहशतगर्दनि कयो आहे। कराची में सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह चीनी सफ़ीर याऊ जांग सां मुलाक़ात कई। मुलाक़ात में चीन जे काउंसिल जनरल वांग यू, चीफ सेक्रेटरी ममताज शाह, IG कलीम इमाम, पर्सनल सेक्रेटरी साजिद जमाल अबड़ो भी शिरकत कई। चीनी सफ़ीरनि चयो आहे त असांजी मुलाक़ात काल कराची में चीनी काउंसिल खाने ते थियल हमले जे ॿिए ॾींहुं थी रही आहे। काल ही वाक़ियो थियो ऐं अॼु मां तव्हां सां मिली रहियो आहियां। मां तव्हांजो थोराइतो आहियां जो तव्हां फौरी मूं सां राब्तो कयो ऐं हमले खे नाकाम कयो। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त चीनी असांजा भाइर आहिनि, तव्हांजी सिक्योरिटी असां लाइ अहम आहे। वाक़े बाद फौरी चीनी काउंसिल खाने जो दौरो कयो, अमन अमान बाबति इजलास कयो। मां काउंसिल खाने ते सिक्योरिटी ऑडिट जी हिदायत कई आहे। काउंसिल खाने ते ड्यूटी कंदड़ समूरे पुलिस एहलकारनि खे ब्लड प्रूफ जैकेट्स ॾींदासीं। हिन चयो आहे त हमलो कंदड़ दहशतगर्द बलूचिस्तान मां आया हुआ। हिन हवाले सां मां सिंध जे वॾे वज़ीर ऐं बलूचिस्तान सां बि ॻाल्हायो आहे। असां गॾिजी सिंध बलूचिस्तान जी सरहदनि ते वधीक चेकिंग करे रहिया आहियूं।